चुप करावा साली। बे जीजा पसंद बनी सुरी की कपड़ा आपका भाई बची लाता रू ए साली चुप कराओ कनी हमारे के नहीं। ए भोसरो तू ओसन बारा हो घटी अब करो त रे चिलता रू हां यार संग जब गज आवत रहो हरियम जाके तब न रो त ये माई बहन के याद करते चुपचाप चल जवन खाती तू रहत रहल ओ त मिलते बा ई बकलोला ओसन बक दकलिया जाता ए साली हम बकलोल नहीं हो ऐसे काहे कहतलू का बालो मजाक करतलू का की तू ही हां मजाक के समझो हम का मतलब बा रोहन में जाते न रहे हो तो तेरे दिन तेलुआ के लकिया के दिन तेलुआ के लेके संग सेली में तालता में चलत रहे अब वो छातल घटी रहे अब मजाक कर दे मजाक कर अच्छा साली है ना मजाक करतली छिनार कहीं की पेड़वा में तके बांध के मरात रहलू बाबूजी गरिया में लौर थुसत रहलन लेकवा के हां हो बतिया भुला गइल बन हम फिल्म में देख ले बड़ी देख मन फिल्म हमरा के मोटू पतलू कला कुछ देख के मिलत बा पेड़ में बांध के मराई रही तब का कांड करत रहे ना घरे बुला लेते रहे हमारा बहाने हम पढ़े ना जाते रहे मां के बांध देते तो हम पागल न बन को मजाक करतलू बड़ी नटखट है हमर छोट भाई तो मैं न खटखट तो मैं मक्सा न करे ए साली शांति के साथ चल हमर काम तो बोल बा यार वो रोत रे भी हवा होके ना देत वीडियो कॉलिंग पर दू हाली रहे ऐसा कोनो बात नहीं का कहत तोर गरम कराही में बुनिया झाड़ रे बेदे अब ना गो अच्छा से की हो रे लगा दोना चोरिया के हूँ राजा जी किसिया भी झाड़ देनी सारी चोली पहन लेनी आगोनी जी जगह में ए साली तोरे बियाह हो जिना त अपन मर्द ले कहू त निक लागी कि हम बियाह ना होई हो हम के आवेल सन देखे न हम का से बोले हई बाकी माई को रे न तोर बियाह ना तू अपना के छोट कहिए हम बोल हई हमारा से मिला जो बना बोल नहीं के लागो त की हो रे गुका को सच कहि जाला हम आधार कार्ड पर मुंह देखबो करिया हो हम फेर भी कॉल लगा के हम गोर हो गइनी फेर भी कॉल आदमी गोर हो ना गुंद ले या तू नाही हो पाउडर क्रीम का देखतिया जीजा शादी के बात चलता काहे के मारतलू साली जान तो जीजा वो तो लगे गो लड़का हो हमरे के नंबर दिल जाके बनिया के हम दे देनी हो हमरा के देत रही मिठाई तुम देबे न अब का कबाड़ी खोल के उमे घुस जात पकड़ा तो गचका गच की करते पकड़ा गो ई पकड़ाई रही हां पूरा गांव में पापा के शोभा में से पकड़िया ऐसे उठो जाए दी सरपंच जाए दी सरपंच हम अपन लड़की के लेके दूर चल जाएंगे आपका हां उसे दिन भर तो राशन तकल के खोज के दिया बोले पागल सन की बोल त पागल सन की झूठ ना बोले सर ए खाली लड़का की रहिले बारू तो ना कहबू लड़को के दिल भी हई हां नाजी आ झूठ दादा ये खाली अरे सच बता चुप रह साली सच बता साली जन कहत तो सही बात है कोनो बात नहीं के देखि तन पागल है यार दवाई खात रहनु दवाईया असो ना कोइलो सो माई बिया न माई सब भाग भाग छिन तो लड़की खराब बिया एगो पगले न कर गइल एगो के बिया है न की हो रे एगो के जवानी लसलसाता खूब गा को मैं गा को है को तिल कर देख देख छोड़ देला ना साली 22 गो हम तो सब हई तू जानो आज झूठ दादा गाड़ी में चले के बिया हो बतावे छिनार लड़की से हमर बियाह करा दल की हो रे कहां बात मानते ना मानी हो हम मानते नहीं कि बिया भइने न बा तो सड़ी तू पर घर पसे से पहले उजाड़ देले रे छिनारी रोके माथा खराब को दे ए ड्राइवर भैया तनी गाड़ी साइड में लगाओ त अरे काहे खाती जीरो गाड़ी हतर जगह मुंह मरल बोलिया तोरा के हम लिया के जीव अपना घर रे में खे मरवइले जीजा हां गार मरवइले बिया की हो रे ये साली तू चल गाड़ी में से उतर ए ड्राइवर भैया गाड़ी को हो नहीं गाड़ी न तो लोग चल कहां ओ जा जाइम न तो आवे लाग त हमरा के कपड़ा नहीं अरे छिनारी माई करली बिया ए छिनार तो हम लोग दुनिया छिनार को बुझा हम छिनार बदमाश ना छिना तो माई छिना सुने ना रहता तो घटी से बिया हो जाई तो की हो रे लिया के पेश देती ए ड्राइवर भैया हां गाड़ी साइड में लगाओ कोई देखो हम लागे ना तू डालिया चल निकल गाड़ी में से निकल सा हमरो उतार का रे बाप रे निकल गाड़ी में ले अगुआ हमके ठगमान धलस रे और तू निकल
साली बालू तू गोड़ा पकड़े तनी का गोड़ा कोनो बात नहीं के ए दे बाबू हमी के का भगावता दादी बताए जीजावा 76 जगह मुंह करिए करल बोलू तोर काम बियाह कर ले तनी कम से कम ले हम लोग पागल बन रे करिया नहीं के जाए तो तू बढ़िया कलू हो बता देलू हो लिया चलो हमके काहे खातिर करिया में जब तोर बहनिया के लिए नहीं तो काहे के लिए जी रे उतार दे रो मोरा बू मोरा बू है विश्वास कर ले ए गति तारे चलते पीछे जाग लो तो सोच कटवा के फेंकवा दे तीन चलो हटा बर भैया अरे चल छिनार वाली का चलो हटा बर भैया ए लोका हो बोलो जात खुदा के मुंह ए मायरे घर बने से पहले मर उजाड़ देली अरे छिनारी तू देखले रही कोन लइका से सुत रही रे करो वो तो अब खून करो वो तो गरियम रे बोलो तो अब चुपचाप रह जा नहीं जसुरा आ पापा के याद लइका गिरोले रे कोगो लइका गिरो रे छिनारी मत कॉल ये जीजा से फिल्म से न बात करे हमको हां फिल्म में होला जन कम ना तू कोइले नो खबी ओ बाबू ए राणो तारा लिए भाईनु पर जा समरे राजा सन हम कहां जाइलू तो गइनी बर्बाद हो गई रे आधे रास्ते तक बेंदा छोड़ के गया घरे जैसे पहले ही मैं लोग रात पता चल गेल हां तो बताओ घरे ले गुरस्ती तो अभी का भई रही का हो गेल हो भैया काहे कनीमा उतार देला का बताइए ड्राइवर भैया तारा से जान जानो कि 76 जगह मुंह मरइले बिया समझ लो अगुआ ओइसे हमके 5 लाख तिल का देले बाहर बाबू के अरे तो ओकरा के बीचे रास्ता काहे के छोड़ देला ओइ कुल बतिया पहले ना तोरा सोचे के रहे पहले हमके मालूम रही त हम बिया हमें ना कले हती ड्राइवर भैया ई बताओ ऐसे बीच रास्ता में छोड़ देला है कहीं उन्हीं के संगे कुछ हो जाई तो तोहारा फंस जाए के पड़ी कि ना जेल चल जीबो आशी इहो होला ड्राइवर भैया तब का खीस दिख में बीच रास्ता काहे कोनी के उतरला हमार मरद अतना मक्खी चूस हम कि गिन गिन के पैसा देवे न का खरीदे के बा 5 रुपया किराया खातिर ना बचेला कि गाड़ी में बैठ के हम जा आयो बाबू आयो माई ए बहनी ए हम गरिया में ना बच के गनी ओ बापा ए कनिया साबाली बन के गई रही रे घटिया का बात बा का भई बेटे बीच रास्ते हम रोत चाची का भई विदाई के जात रहल ससुरा ना बीच रास्ते में का करतल विदाई के जात रहल होता चल गइल तू घर का घर बटले बड़ू का बात बा के दुल्हा बिचरा में छोड़ के भोसड़ी बहनी मैं फिल्म में के देख के कह देली है कि हमर बहनी 4 गो लइका फेंकले रहे फंसा रहे मराई रहे हाय ए बहनी का तारा मतलब अपन बहनी के हम गाड़ी पर ना गए नी आयो बाबू हम कपड़ा किनाई रहे उ जगह एक और जिंदगी उजड़लू तार गाड़ी लौकत है कनिया के उतार के दुल्हा ओए ओए घर का मरा घर जब पागल रही त अपना संगवा ले गल तारा जरूरी रहल हो अपना माई से कहत रही कि हमर भतीजिया के बेन दे जाम ना रे छिनारी जीत कर लागल कमी जाई बहनी अपन माई अरे छिनारी घर के बेलवन न चले जाम ना गाड़ी ना दे देखा ना दे गाड़ी आ गई अरे दिखल भाई ये हमके बैठा र ए ज्यादा गलती हो गेल हमारे चल जा बैठ जा ए दुल्हा तू ही एकरा के छोड़ के भागल बड़ा ए बबुआ अब पागल बौरा साली के बात सुन के तू छोड़बा तो गलती न करत रह तू हां खीस हो गेल खीस पर गेल के देख के कहत रहली ऐसा कुछ नहीं के तो साली ने होता ना तू की हे जाव रानी हमार हमर लड्डू मनले बारू तू याद पारब हो ए साली फिल्म में के देख के कहतलू हो नहीं नहीं मले है काहे के लॉलीपॉप दे का पूछले बड़ा पागल बिया दिमाग अप डाउन करता बताई उ कुछ हम जने कि पागल सन की बिया त का झूठ थोड़ ना बोलत होई हम विश्वास का गुने कि 76 जगह अब देखो भुला के लड़का बोल रहे तू देख ला जा बचवा कहूं क के लइका भई रहे ना हमरा रखे के बना लड़की ठीक ठाक बिया फीमेल में के तू अपना घर ले जा आ जोन बात विचार त कर माई से बतिए बिचरा में छोड़बा त कि उनिक थोड़े कहि तहरा के हां ये चाची खीस पर गुना जा बैठा चले जा आ जा बैठा जा पढ़ल लिखल के जमाना में बुढ़ा फंसल बड़ा बोला खले यो ना बेटी में बोला पागल साफा चौपट में बबुआ तार सुहाग रात बनावे न दी पागल बिया चाची माफ कर दे हम देखो बबुआ केहू के बेटी नहीं है केहू की इज्जत नहीं है कुल ना कल जाला ओकर माई बाप ले बतिया लो जौन बतिया के बा चल आओ ड्राइवर भैया